हमारी नहगरिया में रह तू मयरिया, हमारी नहगरिया में रह तू मयरिया, चुमती चरण शाम सुबे, चुमती चरण शाम सुबे हो, कहे जा तरु पनिया में डूबे हो, कहे जा पनिया में डूबे हो। रियलिटी दर्शा दिल कहे जा तरु पनिया में डूबे। सबसे बड़ खुशी के बाद मैं पवन सिंह फैंस खाती ये बहुत समय के बाद नवरात्र में लागल हुआ पवन सिंह बैक टू बैक गाना है और आज भी बाटे गर्दा मचा दिल हर एक गाना। दिल के हलतिया मयरिया कहिले, एको पल नैना के चैन न मिले, रोवे ओढ़ौलावा हने मिया के झुलुआ, देखना बेचारी पतइयो नहिले, काल हुए तारा हालू जमतिया जुटैले, आज कहे लगलू तू बे हो, कहे जा तरु पनिया में डूबे हो, कहे जा तरु पनिया में डूबे। आप लोग अगर देखले हो जब मेला तब लोग की याद हुई तो देखिए करा कि एक ही अंतरा तक हम रोकत नहीं कहे कि जोन गाना बाटे काफी दूर तक बा कोनो ज्यादा हमें बाना बस दर्द बाटे और ऐसे चलिए अगला अंतर तक ना बगे कि दूसर को के रिएक्शन देवे के बाद। लेकिन आप गाना के फुल जरूर देखा फीलिंग एगो आइल है जब हमनी के बचपन में आदमी मेला देखत रहे तीने दिन लागत रहे कि वही दुनिया में डूब गई जब मेला लागत रहे दुकान उकान लागत रहे लह चह होत रहे। चौथा दिन अचानक से सब दुकान गायब हो जाते रहे मूर्ति उर्ति गायब है गजब के सुना लागत रहे। हमने की ज्यादातर ट्यूशन पढ़े आदमी जाते रहे तो मार्केट से गुजर के होके जाते रहे तो जब ट्यूशन में क्लास जाते रहे तो वही सुबह अजब से लागत रहे उस सीन में जब आदमी 12 1 बजे रात तक भी रहते रहे डांस उन्स सब कुछ होते रहे तो आदमी देखते रहे तो मतलब लह चह माइंड में एगो बनल रहे। लेकिन जब गजब के उदास लागत रहे ऐसा लागत रहे कुछ वजह छीन गइल बा खो गइल बा वजह कुछ रहे उ हट गइल बाटे तो बड़ा ही बेकार लागेला जब मैया जी छोड़ के जाली। बस उम्मीद बा कि हम पे भी हम लोग पे भी आप लोग पे भी मैया दया बनैले रहस। तो चलिए अब दूसरका के भी आप लोग रिएक्शन देते नहीं जा। माई चल जेबू राजेश मिश्रा जी छोटे बाबा राजेश मिश्रा हुए हम मेहंदी लगा के रखना पहुंच के साइड वाले धुन जबरदस्त बा भैया गाना लोशन के कौन गाना के धुन पड़ी माई चाल जइबू हो काल्हे चाल जइबू हो माई चाल जइबू हो काल्हे चाल जइबू हो सोची सोची कहूँ का भीतरे पर सोची सोची कहूँ का भीतरे पर माई चाल जइबू काल्हे चाल जइबू माई चाल जइबू काल्हे चाल जइबू। गाना के भैया म्यूजिक इतना जबरदस्त है धुन इतना अच्छा है हमारा पता लगा कि यही गाना को बात यही समय रिएक्शन करते ना तो ना करते सोचनी एक में दोनों कर दी कुछ वीडियो में बाना खास देखे खातिर जबरदस्त बा। ऐसे के करब हम विदाई माई अवतारो रो दिल बड़ा पवन सिंह जी वो लाइन पे कैसे के करब हम पक्का रो दिल बड़ा आवाज में एकदम आई बरवाई अवतारो आई हम मनबहतानी होखे जाने बिहार सही बात बा हम मनबहतानी होखे जाने बिहार माई चाल
जइबू हो माई चल जइबू हो काल्हे चल जइबू हो अति सुंदर भाव देने हम सोचे रहे कि गाना का पूरा ना करब लेकिन गाना के लिरिक्स इतना जबरदस्त बा कि हमरा ई करे पे मजबूर हो सुनत मजा आवत सुने में ओरिजिनल रियलिटी देखले बड़े पवन सिंह रो देले बारे पिछले गाना 19 मती 20 बा गाना एक वीडियो आवे के चाहिए भैया बहुत मजेदार हो गई पवन सिंह रो देले वॉइस नहीं लाग रहा होगा ऐसे कौन भैया मालूम नहीं लगा कि मतलब वो देखे माई के रोले बड़े लाइव में रोले कई वो गाना पड़े सर सर गिरे नैना से नव दिन बसे उपवास रही माई तोहरा पास रही हो ये दृश्य हम वर्णन करत रही गजब ही लागला सुनसान लागला नव दिन बसे उपवास रही माई तोहरा पास रही हो अपना बचावा पर रखी हो ध्यान अपना बचावा पर रखी हो ध्यान माई चल जइबू हो काल्हे चल अब जइबू देखिए वॉइस कैसे कर लागल बा गौर से माई चल जइबू हो काल्हे चल जइबू रोज दिले बड़े पक्का रोज दिले एकदम ये अंदर के ओरिजिनल जोन कहल